बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारी सीरियल प्रोग्राम फ़ैसले की घड़ी माहिया आफ्ताब मुगरी। मां हमेशा चवंदो आहियां त फ़ैसला थियणु खपनि, उहे फ़ैसला तारीख़ी फ़ैसला जिन फ़ैसलनि जो धरती धड़ीनि खे तारीख़ खे इंतज़ारु आहे। फ़ैसले जी घड़ी में ॻाल्हि कयूं त पोयनि ॾींहंनि ते पाकिस्तान जी अमरीका ऐं ईरान में जेका छिकताण ऐं जंग हुई उन जे लाइ कोशिशूं ऐं काविशूं जेके वॾी अहम हुयूं उनखे न सही अमरीका मगर उन सां गॾोगॾु ईरान सां गॾोगॾु पूरी दुनिया सारायो बि आहे। ऐं पाकिस्तान जी कोशिशि हुई त कहिड़ी बि रीति जेको आहे सो इहा जंग जेका आहे इन जे ख़ात्मो थिए ऐं अमन जे तरफ़ दुनिया वञे ऐं पाकिस्तान केतिरनि ई कलाकनि ताईं ॿिन्ही मुल्कनि जी सालिसी कंदे ऐं कोशिशि कंदे अमरीकन डेलीगेशन ऐं बिलख़ुसूस ईरान खां आयल ॻाल्हियुनि ॿोलियुनि लाइ उहे महिमान जिन खे इंगेज रखियो ऐं कोशिशि कई त किथे न किथे नताइज ते पहुचिजे, पर उहे नतीजा जेके आहिनि ओड़ी रीति त न निकिता। पर जेका जंगबंदी जी जेका वज़ीर आज़म पाकिस्तान ऐं पाकिस्तान जे फील्ड मार्शल सईद आसिम मुनीर साहब जेको आहे सो कोशिशूं कयूं हुयूं, उन्हनि में 2 हफ़्तनि जो जेको आहे सो ऐलान कयो हो अमरीका जे तरफ़ां त सीज़ फायर थींदो ऐं जंगबंदी थींदी ऐं इहा अॻिते जंग न वधंदी। उन खां पोइ अॼु बि जेको आहे सो पाकिस्तान कोशिशूं करे पियो त कहिड़ी बि रीति जेको आहे सो इहा जेका जंगबंदी आहे ॿिन्ही मुल्कनि जी इहा ख़ात्मे जे तरफ़ वञे ऐं कुझु नुकात जेके हुया उहे वॾा अहम हुया, जंहिं ते अमरीका जो जेको आहे सो वाइस प्रेसिडेंट मुख़्तसर मीडिया ॻाल्हि ॿोल कंदे चयो त असांजा मुज़ाकरात जेके आहिनि उहे कामयाबु न थिया ऐं वापसि वञूं पिया। वरी उन खां पोइ इंतज़ारु हुयो त प्रेसिडेंट ट्रम्प जो जेको ट्वीट आयो उन में बि वाज़े तौर ते प्रेसिडेंट ट्रम्प इहा ॻाल्हि कई त किथे न किथे मुज़ाकरात या बाक़ी नुकात जेके हुया शर्त जेके हुया उन्हनि ते त पाण मुतफ़िक़ आहियूं, पर जोहरी मुआदो ऐं स्टेट ऑफ होर्मज़ ते जेको आहे सो किथे बि का बि ॻाल्हि अहिड़ी न थी जंहिं ते जेको आहे सो ईरान ऐं अमरीका ॻाल्हियूं अॻिते वधाए सघे हा। पर हिन वक़्तु अगरि ग्राउंड सूरत हाल ॾिसूं त अॼु वाज़े तौर ते पैगामात बि आया सॼी दुनिया जा। अॼु चाइना जे तरफ़ां बि धमकी ॾेई ॾिनी वई वाज़े तौर ते स्टेट ऑफ होर्मज़ खे जहिड़ी रीति जेको आहे सो प्रेसिडेंट ट्रम्प कल्ह पंहिंजे ट्वीट में चयो त अमरीकन बहरिया जेको आहे सो हाणे कंहिं बि जहाज़ खे उतां गुज़रणु न ॾींदी, चाहे उहे अमरीका जा ई न हुजनि या चाइना जा हुजनि या कंहिं बि दुनिया जे मुल्क जा हुजनि, इन्हनि खे हितां गुज़रण जी इजाज़त न हुजी। अॼु बीजिंग यानी कि चाइना उन समेत जेको आहे सो पूरी दुनिया जे मुल्कनि जे तरफ़ां सख़्तु रद्द अमल आयो आहे। इन सां गॾोगॾु अगरि ॾिसिजे त बर्तानिया जो बि जेको आहे सो रद्द अमल पंहिंजी जॻह ते, पर अॻिते वधी करे अगरि ॻाल्हि कजे त ईरान इहा बि ॻाल्हि कई त असांजे इन स्टेट ऑफ होर्मज़ ते ऐं असां ते हमिलो थियो त यकीनन ई उहे जेके बि मुल्क आहिनि उन ते जवाबी कार्रवाई जो हक़ रखूं था ऐं हमला कंदासीं। पाकिस्तान जो वज़ीर आज़म 2 ॾींहंनि जे हिकु ॾींहं जे दौरे ते जेको आहे सो रवानो थिए पियो। तुर्की ऐं सऊदी अरब ऐं तुर्की जे सदर रजब तैयब उर्दगान सां बि मुलाक़ात कंदो ऐं हिन वक़्तु जेका मुख़्तलिफ़ ज़राया ख़बर ॾियनि पिया त अॼु बि पाकिस्तान पंहिंजी सफ़ारती कोशिशुनि में तेज़ी आणे छॾी आहे त इहा ॻाल्हियूं जेके कुझु चंद नुकात ते आहिनि रुकियल आहिनि इन्हनि खे अॻिते वधाइजे ऐं इन्हनि ॻाल्हियुनि खे जेको आहे सो कंप्लीट करे ऐं मुल्क जेको ईरान आहे उनखे कहिड़ी बि रीति न बुरहान मां कढियो वञे त जीअं सॼी दुनिया इन बुरहान मां निकिरी सघे। हिन ते अॼु ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुंहिंजा मोज़िज़ महिमान मां तारीफ़ कराईंदो हलां, असां सां मौजूदु आहिनि GR बलोच साहब आहिनि, साबिक़ सफ़ीर आहिनि, तज़िया निगार आहिनि। अव्हां जी वॾी महिरबानी, अव्हां वक़्तु कढियो असांजे लाइ। इन सां गॾोगॾु असांखे सीनियर सहाफ़ी तज़िया निगार इस्लामाबाद में जॉइन कनि पिया एजाज़ महर साहब, अव्हां जी वॾी महिरबानी, अव्हां वक़्तु कढियो मुंहिंजे प्रोग्राम लाइ। ब्रिगेडियर रिटायर माजिद महर साहब आहिनि दिफ़ाई तज़िया निगार, अव्हां जी वॾी महिरबानी, अव्हां वक़्तु कढियो मुंहिंजे प्रोग्राम जे लाइ। आलमी जेको आहे सो उबूर ऐं ख़ासि तौर ते अमरीका जी सियासत ते गहरी नज़र रखंदड़ आगा मोहम्मद साले न्यूयॉर्क मां असांखे जॉइन कनि पिया, उन्हनि जी बि वॾी महिरबानी। चइनी महिमाननि खे भलीकार कंदे जेको आहे सो आगा साहब आपकी जानिब आऊँगा। सबसे पहले अगर फरमाइएगा कि ये जो इस वक्त सूरत हाल है जो कि अच्छा कोशिश करें कि आगा साहब भी हमें ज्वाइन करें। GR बलोच साहब मैं आपकी तरफ आऊँगा, मां तव्हां ॾे ईंदुसि। चइजो त सर हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे ग्राउंड ते रोज़ानो तब्दील थींदी नज़र अचे पई। पाकिस्तान जी वॾियूं कोशिशूं जंहिंजी अॼु यकीनी तौर ते पूरी दुनिया साराह करे थी त पाकिस्तान वॾी अहम कोशिशूं कयूं ऐं उन खां अॻिते वधी करे उहे मुज़ाकरात चंद जेके प्रेसिडेंट ट्रम्प बि चयो नुकात ते कामयाबु त न थिया,
पर अॼु वरी इहा बि ख़बर आई त वज़ीर आज़म साहब वञे पियो दौरे ते सऊदी अरब ऐं तुर्की, त तेज़ी वरी जेको आहे सो ॻाल्हियुनि ॿोलियुनि में ऐं सफ़ारती लेवल ते पाकिस्तान जूं कोशिशुनि में तेज़ी अची वई आहे त वरी को ॿियो हिकिड़ो दौरु थिए ऐं यकीनी तौर ते हिकिड़ो वॾो तवील जेको आहे सो चइजे त खला आहे अमरीका ऐं इन जे विच में ईरान जे, जेको पूरो थियण में यकीननी टाइम खपे। चंद कलाकनि में त फ़ैसिले जी घड़ी में फ़ैसिलो न थींदो। जी महिरबानी। ॾिसो, पहिरियां त ॻाल्हि इहा आहे त असां आई थिंक ॿियनि ॾींहंनि खां इन ते जेकी ॻाल्हियूं थियूं पई इस्लामाबाद में, ऐं होप इहा कई वई पई त इस्लामाबाद डिक्लेरेशन को ईंदो पर उहो न अची सघियो। लेकिन इहो ॿुधाइणु ज़रूरी आहे पंहिंजे पाण खे बि ऐं ऑडियंस खे त इहो प्रोसेस आहे, जेको इवेंट कोन हो। लिहाज़ा इन खे प्रोसेस ई सम्झो वेंदो जेसि ताईं की भई चवनि था असां इन प्रोसेस खे छॾे ॾिनो आहे ऐं असां हाणे जंग कंदासीं या को ॿियो प्रोसेस शुरू कंदासीं। इन चवण खां पोइ मां अॻिते वधां थो, आई थिंक उनखे असांखे ॾिसणु न घुरिजे त हींअर जेका सिचुएशन आहे आबनाए हरमोज़ ते, स्ट्रेट ऑफ हरमोज़ ते, उहा ॾाढी हिकिड़ी तमामु घणी सीरियस आहे। उन हिकिड़ी नई डायरेक्शन, नई जहद जेका आहे सा डेवलप कई आहे, नई सिचुएशन डेवलप कई आहे। त हींअर जेके दुनिया जा एनालिस्ट आहिनि, इंक्लूडिंग माई सेल्फ हम्बली, वी थिंक के हिकिड़ी वॾी मेरीन थिएटर खुली वियो आहे, हिकिड़ो समुंड जो महाज़ खुली वियो आहे, जिते तमामु घणा वॾा रिस्क आहिनि। रिस्क सभिनी दुनियनि खे आहिनि, दुनिया जी इकोनॉमी खे आहिनि, जेका ऑलरेडी इफेक्टेड आहे बिकॉज ऑफ द प्राइस ऑफ द ऑयल। ऐं जीअं ई हिन ऐलान कयो त असां आबनाए हरमोज़ खे ब्लॉकेट कंदासीं, कंहिं बि जहाज़ खे न चढ़ण ॾींदासीं, न वञणु ॾींदासीं, त तेल फौरन शूट करे वियो, जेको पहिरियां हेठि अची वियो जॾहिं इस्लामाबाद ॻाल्हियूं पिया। सो इन वे 100 खां मथे चढ़ी वियो आहे। इन जो मतिलबु इहो आहे त ऑलरेडी द ऑयल मार्केट्स एंड द स्टॉक मार्केट्स एंड द सप्लाई चेन्स आर अञा वधीक कॉम्प्लिकेटेड थींदो इशू दुनिया जो, ऐं इकोनॉमी खे वरी धकु लॻंदो। ॿी ॻाल्हि इहा आहे त हाणे जेकॾहिं ही चए थो त मां ज़रूरु कंदुसि, ऐं आई थिंक 6 या 7 बजे अॼु शाम असांजे पाकिस्तान वक़्त ते सेंटकॉम चई छॾियो आहे त असां जेतिरा बि बंदरगाह आहिनि ईरान जा, उन्हनि खे ब्लॉकेट कंदासीं। त हिन खे मां चवंदो ॿुधाईंदो हलां त जॾहिं ब्लॉकेट थींदो आहे कंहिं शिप कंहिं बंदरगाह जो, इन जो मतिलबु इहो आहे त हुन बंदरगाह मां न का को जहाज़ निकिरी सघंदो आहे, न हुन में दाख़िल थी सघंदो आहे। सो पोइ जेका बि धुर पाण खे सम्झे थी त मां वधीक पावरफुल आहियां या सम्झे थी त उनजो राइट आहे ऐं वायलेशन थी आहे, TTG बि जेका हीअं हिते साइन कई या कम अज़ कम एग्री कयो त हिकिड़ी जंग बंदी थींदी आहे, को बि अहिड़ो एग्रेसिव एक्शन न खणिबो। पहिरीं ॻाल्हि त उनजी वायलेशन थींदी आहे। ॿी ॻाल्हि त इहा बज़ाते ख़ुदि जेकॾहिं बंदरगाहनि खे ईरान जेके विदाउट डिक्लेरेशन ऑफ वॉर ईरान करे थो ब्लॉकेट, त उहा हिकिड़ी वॾी वायलेशन थींदी ऑफ द मैरीटाइम फ्रीडम ऑफ नेविगेशन। जी अल्टरनेटली जेकॾहिं ईरान कुझु करे थो उन ते हमिलो, त उहो हिकु वॾो कॉम्प्लिकेटेड, आई थिंक इज गेट वी आर ओपनिंग इनटू वी आर गेटिंग इनटू अनदर वेरी वेरी कॉम्प्लिकेटेड वॉर परहैप्स। बिल्कुलु। एजाज़ मेहर साहब, अवां ॾे ईंदुसि। हिन वक़्तु अगरि ॻाल्हि कजे त पाकिस्तान ऐं अमरीका विच में ॻाल्हियुनि जो ॿिए मरहले में पाकिस्तान जी सफ़ारती कोशिशूं तेज़ थी वियूं आहिनि, ऐं वज़ीर आज़म सऊदी अरब ऐं पिणु जेको आहे सो तुर्की वञे पियो, ऐं पुछे त इहा बि ॻाल्हि चई पई वञे त किथे न किथे ॿियो दौरु जेको आहे सो शायदि तुर्की में थिए या ॿिए हंधि थिए, या वरी बराह रास्त अमरीका ऐं ईरान जे विच में इन नुकात ते ॻाल्हियूं ॿोलियूं थियनि। पुछे त हिन वक़्तु वरी स्ट्रेट ऑफ हॉर्मज़ खे वठंदे जेको आहे सो शिदत अख़्तियार करे विया आहिनि ॿई मुल्क हिक ॿिए सां, ऐं उन जा बयानात जेके आहिनि उहे वॾा सख़्तु आहिनि। ऐं अहिड़ी रीति जेको आहे सो ख़बर इहा बि आई आहे अॼु त किथे न किथे अमरीका महदूद फ़िज़ाई हमलनि जे लाइ बि तयारी पकिड़े रहियो आहे। जी मुंहिंजो ख़्यालु आहे त जीअं बलोच साहब ॻाल्हि कई त ही को इवेंट कोन हो, ही हिकिड़ो प्रोसेस आहे।
त इहो प्रोसेस हलंदड़ आहे। ऐं तव्हां ॾिठो त मुस्तक़िल इसाक डार साहब बि कल्ह बि इहा ई ॻाल्हि कई त धुरिन खे फायर बंदी जेका आहे जंग बंदी उनखे जेको आहे त कंटिन्यू करणु घुरिजे। ऐं पाकिस्तान जी इहा कोशिशि ज़रूरु आहे त 22 तारीख़ जेका डेडलाइन आहे उनखां पहिरीं को अरेंजमेंट थी वञे ऐं वरी का अहिड़ी का सिटिंग थी वञे। त उन में बोन ऑफ कंटेंशन जीअं तव्हां पंहिंजे इंट्रो में बि चयो त 2 इश्यूज़ मेनली जेके अनरिज़ॉल्वड आहिनि, बाक़ी थोरी घणी हेठि मथाई करे जेको आहे उन्हनि सां मामला ठीकु थी सघनि था। उन्हनि में हिकिड़ो न्यूक्लियर जो आहे इशू ऐं ॿियो इशू आहे स्ट्रेट ऑफ हॉर्मोज़ जो। त इन में ईरान जेको आहे टोल वसूल करणु थो चाहे, जेको मां सम्झां थो त दुनिया जे कंहिं बि मुल्क उनखे सपोर्ट शायदि न करे इन ॻाल्हि ते, छो त इहो हिकिड़ो नेचुरल लंघु आहे, कुदरती लंघु आहे, को मैन मेड लंघु न आहे जीअं सुइस कैनाल टाइप जिते तव्हां टोल वसूल कयो। जी त मुंहिंजो ख़्याल आहे उहो इंटरनेशनल लॉ जे हवाले सां ईरान जो केस उन ते कमज़ोर थो थिए। हा, अलबत्ता उन में ईरान इहो डिमांड करे सघे थो त असांखे जेको आहे वार एक्सपेंसिस जेको तबाही कई अथव, तव्हां असांजो सिविलियन नेटवर्क जेको तबाह कयो अथव उन जे बदिले में असांखे कंपनसेट कयो। त उहो हिकिड़ो अलॻि इशू आहे। त बहरहाल ही 2 मेजर इशूज़ आहिनि ऐं मां सम्झां थो त इन्हनि में बि को एॾो वॾो शायदि न थिए। सिर्फ़ु सदर ट्रम्प साहब जेको अनप्रेडिक्टेबल आहे पाण बि, त उहो कहिड़ी बि वक़्तु कोई बि सरप्राइज़ ॾेई सघे थो। ऐं पाकिस्तान बि लॻो पियो आहे, मिस्र बि आहे हिन में इन्वॉल्व आहे, सऊदी अरब बि इन्वॉल्व आहे, तुर्की बि इन्वॉल्व आहे। कल्ह बि ॻाल्हि थी आहे इसाक डार साहब जी सऊदी अरब सां बि ऐं मिस्र जे हम मनसबनि सां। त मुंहिंजो ख़्याल आहे त जेके बि स्टेक होल्डर आहिनि उहे इन में लॻा पिया आहिनि ऐं कंहिं तरीक़े सां पर ॿिए तरफ़ अगरि ॾिसिजे एजाज़ साहब ॿिए तरफ़ ॾिसिजे त चीन बि अॼु जेको आहे सो सख़्तु रद अमल अख़्तियार कंदे अमेरिका खे चिटो चिटो जेको आहे सो जवाबु ॾींदे ऐं उनखे छंडबी पटी आहे जंहिंखे असां सिंधी में चइजे त स्ट्रेट ऑफ हॉर्मस जी जेका हिमायत बि कई आहे। पोइ हींअर अगरि ॾिठो वञे त मुख़्तलिफ़ जेके ॻाल्हियूं थियनि पियूं, जेके बयान अचनि पिया, उन में चाइना जा जहाज़ जी रोकण जी बि कोशिशि जेका अमेरिकन नेवी जेका प्रेसिडेंट ट्रम्प चयो त पोइ चइजे त हाणे चाइना वर्सेस अमेरिका बि छिकताण वधंदी। यकीनन, छो त जेको सदर ट्रम्प ऐलान कयो आहे त असां ईरान जे कंहिं पोर्ट तां को जहाज़ मूव थियणु न ॾींदासीं, त मोस्टली जेका ईरान जी एक्सपोर्ट आहे उहो त चाइना ॾे आहे। त चाइना में जेको आहे तेल जो बोरान जी क्रिएट थिए त ज़ाहिर आहे त इहो जेकॾहिं क़दम खणंदो अमेरिका त चाइना बि चुप करे त कोन वेहंदो, छो त चाइना जो सॼा स्टेक्स हिते आहिनि। त मुंहिंजो ख़्याल आहे इहो एतिरो पाइदार न हूंदो। सदर ट्रम्प इन जो को न को तव्हां ॾिसंदव त 24 कलाकनि जे अंदरि अंदरि को न को वरी बयानु अहिड़ो ॾींदो त जेको आहे वरी रुख ई मटिजी वेंदो मामलनि जो। त चाइना जो डेफिनेटली तमामु वॾो स्टेक आहे इन सॼे उन ते। ऐं इहो जेकॾहिं कुझु ॾींहं बि हली सघियो अॻिते त मुंहिंजो ख़्याल आहे चाइना जे लाइ इलाही ख़तरनाक हूंदो। त इहो एतिरो घणो हलणु काफ़ी न आहे। त जहिड़े तरीक़े सां तव्हां ॾिठो त इसराइल जे ख़िलाफ़ बि कुल 70 मुल्कनि जेको आहे उहो UN खे अपील कई आहे त उहे उनजे ख़िलाफ़ जेको आहे को एक्शन खणनि जो लिबनान वारे इशू में। त मुंहिंजो ख़्याल आहे इसराइल जो बि घेरो तंग थिए पियो, सदर ट्रम्प ते बि प्रेशर वधे पियो, उन जा इंटरनल इशूज़ बि पंहिंजी जॻह ते मौजूदु आहिनि। त को न को इन जो मूंखे लॻे थो को हल निकिरी ईंदो। बिल्कुलु को हल निकिरी ईंदो, इहा वॾी अहम ॻाल्हि आहे। पर इन सां गॾोगॾु अगरि ब्रिगेडियर रिटायर माजिद उमर साहब आवां ॾींदुसि, ॿुधाइजो त हिन वक़्तु जेका सूरत हाल आहे छिकताणा जहिड़ी रीति जेका सो प्रेसिडेंट ट्रम्प कल्ह खां वठी अमेरिकन नेवी खे चयो त कंहिं जहाज़ खे गुज़रण जी इजाज़त न हूंदी ऐं न ॾिनी वञे। ऐं अॼु वाज़े तौर ते अगरि प्रेसिडेंट ट्रम्प हिकु तरफ़ चवे पियो त नेवी ख़तमु थी चुकी आहे ईरान जी, ऐं जेके आहे एयरफोर्स आहे उहा ख़तमु थी चुकी आहे, रिजीम चेंज अची चुको आहे, आर्मी हुनजी ख़तमु थी चुको आहे, सलाहियतूं ख़तमु थी चुकियूं आहिनि। ॿिए तरफ़ स्ट्रेट ऑफ हॉर्मस जे लाइ को जहाज़ हितां क्रॉस थियण जे लाइ तयारु कोन्हे को। त ॿिए तरफ़ वरी जेको आहे सो प्रेसिडेंट ट्रम्प जो इहो चवणु त नेवी जेका आहे उहा सभिनी जहाज़नि खे रोके, त पोइ इहो नुक़सानु यकीनी तौर ते जिते चाइना खे वॾियूं चैलेंजिस आहिनि अरब मुल्कनि खे बि हूंदियूं, ऐं उन दुनिया जे जेको 20% खां वधीक इहा गुज़रगाह आहे तेल जी, उन्हनि मुल्कनि खे बि हूंदो। जी, सभ खां पहिरियों त मां इहो ॿुधाईंदुसि त नेक्स्ट 3 to 4 आवर्स 3 खां 4 कलाक जेके आहिनि उहे तमामु वधीक अहम आहिनि। अमेरिका जो सदर ऑलरेडी वार्निंग ॾेई छॾी आहे त ईरान ते सख़्तु हमला कया वेबा। आबनाए हुर्मुज़ जी पकी नाकाबंदी बि उहा कई वेंदी, ऐं गॾु गॾु जेको आहे
ईरानी बंदरगाहुनि ते बि हमलो कयो वेंदो। इन सां गॾु गॾु लेकिन मां इहो बि ॿुधाइण तव्हांखे ज़रूरी थो सम्झां त बरतानिया उन बि इनकार करे चुको आहे त असां आबनाए हुरमुज़ खोलाइण लाइ असां अञा ताईं इन फ़ैसिले ते असांजी हिमायत हासिल न आहे। ईअं जापान बि चयो आहे त असां अञा इहो फ़ैसिलो न कयो त असां पंहिंजो को डिस्ट्रॉयर या माइन क्लियरेंस वारा जेके जहाज़ आहिनि उहे आबनाए हुरमुज़ में मोकिलियूं ऐं उन्हनि खे खोलियूं। हे सॼी जेके पीस टॉक्स हलियूं इस्लामाबाद एकॉर्ड में, मां इहो ॿुधाईंदुसि त इहो हिकिड़ो एक्सपेक्टेड हुयो त इन हिकु राउंड में का नेगोसिएशन थी करे का डील थिए हा, इन जो चांसिस हूअं बि घटि हुया। इहा ई हिकिड़ी वॾी असांजी पाकिस्तान जी ऐं पूरे इस्लामी मुल्कनि जी इहा हिकु मां सम्झां थो वॾी अचीवमेंट हुई जो अमेरिका ऐं ईरान खे हुननि पाण सां गॾु विहायो एटलीस्ट, ऐं उहो बि इस्लामाबाद हुननि खे घुराए करे उन ते पीस टॉक्स कराया। इन सॼी पीस टॉक्स खे सेबोटाज करण लाइ या हिन खे नुक़सानु रसाइण लाइ इसराइल जो जेको प्राइम मिनिस्टर आहे उन पंहिंजो काफ़ी रोल मां सम्झां थो अदा कयो ऐं हुन बैकग्राउंड में इन पीस टॉक्स खे अमेरिका जो जेको स्टांस हुयो या जेको हुननि जो इन पीस टॉक्स ते हुननि जा जेके शराइत हुया उन्हनि ते हुन इहो ज़ोर विधो त हो तमामु घणो जेको आहे उहो क़ाइमु रहनि। सभ खां अॻु में त जीअं यूरेनियम एनरिचमेंट हुई ऐं आबनाए हुरमुज़ जो जेको आहे उनजी नाकाबंदी खे या खोलण जो उनजो जेको अमेरिका जो जेको इहे ॿ शराइत ते जेको रहणु ऐं उन ते ज़ोर विझणु, इन जे पोयां बि इसराइली प्राइम मिनिस्टर जेको आहे या इसराइल जो हिकिड़ो तमामु घणो जेको आहे रोल रहियो। इसराइल इहो चाहींदो त कंहिं बि तरीक़े सां इहा पीस डील जेको आहे इहा हींअर न थिए ऐं सीज़ फायर न थिए, हीअ जंग अञा अॻिते हले ऐं अरब ममालिक पाण में बि हिक ॿिए सां गंढजनि विढ़नि, छो त तव्हां ॾिठो त जीअं जीअं हीअ वॉर अॻिते वधी ईरान UAE अरब इमारात ऐं सऊदी अरेबिया सां या कतर सां हुननि जा तालुकात तमामु ख़राब थींदा रहिया। ईअं ई वरी हो जेके हुन जा जेके अहदाफ़ हुया लिबनान में इसराइल उहे हासिल करण हुननि पंहिंजी बमबारी शुरू करे ॾिनी ऐं लिबनान खे तक़रीबन हुन जेको चवंदा आहिनि न रेस टू द ग्राउंड या बिल्कुलु हुननि जो जेको आहे ज़मीन बोस करे छॾियो। इन ॻाल्हियुनि खे ॾिसी ईरान हाणे छा ईरान छा कंदो जेकॾहिं अमेरिका नाकाबंदी कई पूरी आबनाए हुरमुज़ जी अॼु राति, त मां सम्झां थो त ईरान हिन वक़्तु बिल्कुलु तयारु आहे हिकु भरपूर जवाबु ॾियण लाइ। सीज़ फायर उहो ब्रेक थी वेंदो अगरि को बि हमिलो थियो ऐं न सिर्फ़ु ईरान हिन ते पवंदो त ख़लीजी ममालिक ते बि ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन्हनि जो असरु पवंदो। अगरि ईरान जे बंदरगाहुनि ते हमला थींदा त ईरान उनजो जवाबु ज़रूरु ॾींदो ऐं जेके ख़लीजी मुल्क आहिनि असांजा इस्लामी मुल्कनि उन्हनि जी बंदरगाहूं बि पोइ सेफ न रहंदियूं। अगरि इहो थियो त पोइ वधीक दुनिया में तेल जी बि न सिर्फ़ु उमैर साहब धमकी ॾिनी आहे। ईरान अॼु वाज़े तौर ते पंहिंजे मैसेज में चयो आहे त अगरि असांजे बंदरगाह ते हमिलो थियो त पोइ का बि हिन खिते में बंदरगाह जेको आहे सो महफ़ूज़ न रहंदी। ऐं अगरि जेका अवां ॻाल्हि कई त चंद कलाक जेके आहिनि उहे वॾा अहम आहिनि ऐं प्रेसिडेंट ट्रम्प जी बि अवां जेका ॻाल्हि कई त हुन इहो फ़ैसिलो कयो आहे त टारगेट जेको आहे फ़िज़ाई हमला कया वेंदा, त उहा बि अवां जी ॻाल्हि दुरुस्त आहे। अगरि कया था वञनि ऐं सीज़ फायर ख़तमु थो थी वञे ऐं वक़्त खां पहिरियों ख़तमु थो थिए त पोइ अञा सूरत हाल ख़तरनाक थी वेंदी। आगा मोहम्मद सादिक साहब आहिनि न्यूयॉर्क में असांखे जॉइन कनि पिया, उन्हनि ॾे हलंदासीं। सर आगा साहब बहुत शुक्रिया वक्त देने का। सर फरमाइएगा कि अमेरिका बिलाकर ये जो बातचीत थी पाकिस्तान में उस दिन आपने जो कहा था कि एक पोशन गोई थी कही थी कि शायद ट्रम्प जो है अब उसका वक्त करीब आ चुका है, जो कि आपने कहा कि वो आपको मज़ीद जो है वाइट हाउस में नज़र नहीं आ रहे। एक तो एक आपकी वो वाली बात, क्या अब ये मुज़ाकरात जो नाकाम हुए हैं अब तो सूरत हाल ही चेंज हो गई? आगा साहब जी, आगा साहब आप सुन पा रहे हैं? सही
اچھا مائک اگر انمیوٹ کیجئے گا آغا صاحب. جی جی جناب آپ سن رہے ہیں؟ ہاں جی. مذاکرات ناکام نہیں ہوئے. مذاکرات میں یہ ایک بریک ہے، اور یہ بریک دیکھیے 5 دہائیوں سے امریکہ کے ایران کے ساتھ یعنی انقلاب کے بعد سے تعطل کا شکار رہے، عالمی پابندیاں رہیں، امریکن سینکشنز تھیں، اور بہت سارے ایسے معاملات تھے جس میں انہوں نے متعدد مرتبہ ایران کی رجیم کو چینج کرنے کی کوشش کی، ان کی اعلیٰ قیادت کو مختلف طریقوں سے اسرائیلی پراکسیز کے ذریعے ایلیمینیٹ ہوا. بلکہ اسرائیلی پراکسی نہیں، بلکہ میں یہ کہوں گا کہ اسرائیل کے وہاں پہ بہت سارے ایسے معاملات 5 دہائیوں سے ایران کو سامنا کرنا پڑتا رہا ہے. اب ان 5 دہائیوں میں آپ کیسے سمجھتے ہیں کہ 21 گھنٹے کی یہ جو فیس ٹو فیس یعنی ہسٹورک فیس ٹو فیس ہے جس میں پاکستان کو بہت کریڈٹ جاتا ہے کہ انہوں نے دونوں کو ایک ٹیبل پہ اکٹھا کر کے میزبانی کا شرف حاصل کیا. یہاں میں ایک بات اور واضح کر دینا چاہتا ہوں کہ پاکستان ثالث نہیں ہے، ہم میزبان ہیں، ہم برج بلڈر ہیں، ہم نے کوآرڈینیٹ کیا ہے، ہم نے دونوں فری کوین کو ایک جگہ پہ اکٹھا کیا ہے. ثالث کی حیثیت یہ ہوتی ہے آربیٹریشن میں کہ دونوں فریق متفق ہوں آپ کے فیصلے پہ، اور وہ آپ کو ان رائٹنگ دے دیں کہ ہم آپ کے فیصلے سے متفق ہیں، ہم اپنا مقدمہ آپ کے سامنے رکھتے ہیں، اپنی شرائط آپ کے سامنے رکھتے ہیں، تو پھر ثالث کا رول بنتا ہے. تو ہمارے میڈیا میں ایک بڑا غلط سا نیریٹو ہے، پاکستان ثالث ہے. پاکستان ثالث نہیں ہے، پاکستان برج بلڈر ہے. اور برج بلڈر ہونا بھی ایک بہت بڑی بات ہے کہ آپ نے دنیا کے امن کو، جو اس وقت لوگ کہتے ہیں کہ تیسری عالمی جنگ شروع ہونے والی تھی، میں سمجھتا ہوں کہ تیسری عالمی جنگ ہم غیر اعلانیہ تیسری عالمی جنگ میں لیو کر رہے ہیں. اور جب ہم اس تیسری عالمی جنگ میں لیو کر رہے ہیں تو اس میں ایک سپر پاور کو ایک ایسی پاور کے ساتھ، ایک ایسی طاقت کے ساتھ کہ جو شیڈو پاور تھی، اور اس کو کسی کو دنیا میں کسی کو علم نہیں تھا کہ وہ قوم یہ ریزیلینس دکھا پائے گی. جہاں ایک طرف یہ دعوے ہو رہے تھے کہ ہم آپ کو سٹون ایج میں بھیج دیں گے، ہم آپ کو لیول گراؤنڈ کر دیں گے، وہاں 2 فری کین کا پاکستان میں ایک جگہ جمع ہو جانا ہرگز ناکامی نہیں ہے. اس میں ایک تعطل آیا ہے، اور اس تعطل کی وجہ یہ ہے کہ اس مذاکرات کے درمیان میں اسرائیل کے اکسانے پہ امریکہ نے پھر اپنے ڈسٹرائر کو بھیجا تھا کہ تاکہ وہ آبنائے ہرمز میں اس پیریڈ میں قبضہ کر لیں یا وہ راستہ بنا دیں. تو جس کی اطلاع وہاں سے ایران سے ان کے ایرانی وفد کو یہاں بھیجی گئی، اور ان کو 30 منٹ کا الٹیمیٹم دیا گیا، اور وہ الٹیمیٹم یہ تھا کہ ہم جاگ رہے ہیں. تو مذاکرات جو ہوتے ہیں ایمانداری کی بنیاد پہ ہوتے ہیں، اس میں بے ایمانی نہیں ہوتی. جی تو اسرائیل نے اس میں ایک بے ایمانی کرنے کی کوشش کی. اسرائیل کے لبنان پہ حملے شامل ہیں. یہ صرف ایران کا معاملہ نہیں ہے، یہ دنیا کے عالمی امن کا معاملہ ہے، بالکل دنیا کی معیشت کا معاملہ ہے. اس میں سب کو کلیکٹیولی اپنا کردار ادا کرنا ہے. اور اگر ایک فریق جو ہے جو مسلسل جاریت کر رہا ہے، نسل کشی کر رہا ہے، 2 سال سے غزہ کو انہوں نے جس طرح سے لیول کر دیا، کھنڈرات میں تبدیل کر دیا، تو کیا وہ وہاں پہ قبضہ کر پائے؟ وہ ریزسٹنس ان کی کامیاب ہو پائی؟ ہرگز نہیں. تو اب یہ معاملہ جو ہے اس وقت جو ہے ایران کا اور امریکہ کا نہیں ہے، پوری دنیا کے امن کا معاملہ ہے. اس کو بڑے پرسپیکٹو میں دیکھنا چاہیے. سر دیکھا جائے کہ اگر امریکہ کی بات کریں تو امریکہ کے اندر سے بھی جو پریشر ڈیولپ ہوا ہے پریزیڈنٹ ٹرمپ پہ، پھر دوسری عالمی سطح پر اگر آپ بات کریں کہ فرانس جو ہے یورپی یونین اگر بات کریں وہ بھی ساتھ نہیں دے رہے ہیں، اور وہ چائنا تک اب چلے گئے. اس کے ہٹ کے اگر بات کریں کہ کل جو ہے جو کینیڈین پرائم منسٹر کی جو بڑی خبر تھی کہ اب وہ جو ہے اب امریکہ کو اب جو ہے دفاعی اس مد میں جو پیسے دیتے تھے وہ نہیں دیں گے. تو کہا جائے کہ کہیں نہ کہیں پریزیڈنٹ ٹرمپ کے ان اقدام سے جو ہے پڑوسیوں سمیت پوری دنیا، یورپی یونین جو امریکہ کا دبدبہ تھا وہ اب ختم ہونے جا رہا ہے. دیکھیے ہر تہذیب کو، ہر طاقت کو ایک زوال ہے. امریکہ کو اس برس 4 جولائی کو 250 سال ہو جائیں گے. دنیا کی سب سے قدیم ترین ماڈرن ڈیموکریسی ہے، لیکن امریکہ کی یہ ڈیموکریسی جو جس کی بنیاد اس کا آئین ہے، اس آئین کو بھی میں سمجھتا ہوں کسی حد تک نظر انداز کیا جا رہا ہے کہ امریکہ کا آئین کیا ڈاکٹرائن دے رہا ہے، کیا فنڈامنٹلز دے رہا ہے رول آف گورننس کے. اور اس رول آف گورننس میں امریکہ کے آئین میں ان کے فاؤنڈنگ فادرز میں جو سٹیٹمنٹ دیا تھا
کہ ڈیموکریسی کے بارے میں کیا کہا تھا انہوں نے کہا تھا کہ گورنمنٹ آف دا پیپل بائی دا پیپل فار دا پیپل شیل پریویل آن ارتھ. انہوں نے امریکہ کا ذکر نہیں کیا. تو جب یہ بات ہو رہی ہے ڈیموکریسی کی تو اس وقت تو دنیا میں ڈیموکریسی کہیں بھی نظر نہیں آ رہی ہے ماں سوائے اسکینڈینیوین ممالک کے چند ممالک میں جہاں ڈیموکریسی اپنی اصل شکل میں موجود ہے. باقی تو ہم کہیں نہ کہیں ہائبریڈ ہے, کہیں نہ کہیں کسی اور شکل میں ہے. تو امریکہ کی ڈیموکریسی کے بارے میں میری رائے یہ ہے کہ وہ ڈیفیشنٹ ڈیموکریسی ہے. وہ ڈیموکریسی کے طور پہ ایکٹ نہیں کر رہی ہے. وہاں طاقت کا ناجائز استعمال کیا جا رہا ہے. پریزیڈنٹ ٹرمپ ضد کے اس انا میں اپنے ایگزیکٹو پاورز کو اختیار کر رہے ہیں اور پھر سپریم کورٹ اس کو رول آؤٹ کرتی ہے. تو وہ ایک بیٹل اندر بھی چل رہی ہے. بالکل. مگر آغا صاحب یہ جو نکات ہیں جو بڑے اہم ہیں کہ یورپی یونین, فرانس اور اب ان کا زیادہ تر جھکاؤ چائنا کی طرف جو ہے سپر پاور, دیگر جو ممالک کا اب جھکاؤ چائنا کی طرف. پھر اگر بات کی جائے کہ کینیڈا جیسا ملک جو پڑوسی تھا انہوں نے بھی ابھی جو ہے نا, ویسے تو ان کا ہرا جھنڈا ہے جس کو کہیں کہ ہری جھنڈی جو ہے اب امریکہ کو دکھا دی. تو یہ باعث تنقید ہوگا کیونکہ مڈ ٹرم الیکشن میں پریزیڈنٹ ٹرمپ جا رہے ہیں تو بڑا نقصان ہوگا. جی بالکل. اب دیکھیے نا, یہ کہنا بھی مناسب نہیں ہے کہ وہ ان کا جھکاؤ چائنا کی طرف ہے. اب دنیا میں جو ہے وہ بیلنس آف پاور ہونا ہے. جو یونیلیٹرل پاور کا جو کانسیپٹ تھا کہ امریکہ ایک سپر پاور ہے, اور وہ سپر پاور بھی کس کی وجہ سے بنا تھا. یاد رہے کہ وہ سپر پاور بنانے میں پاکستان نے اپنی اکانومی دی, اپنا بلڈ اینڈ سویٹ دیا, اپنی یعنی معیشت پوری کی پوری سیکریفائز کر دی امریکہ کو سپر پاور بنانے میں, جی, جب رشیا کو انویٹ کیا تھا. لیکن امریکہ نے ہمیں استعمال کیا, پاکستان کو امریکہ نے ہمیشہ استعمال کیا. 1971 کی وار میں بھی امریکہ کا بیڑا آ رہا تھا, 7واں بیڑا, جس نے ہماری مدد کرنی تھی وہ نہیں پہنچ پایا. تو بہرحال امریکہ, بنیادی طور پہ امریکہ اور برطانیہ دو ایسے ممالک ہیں کہ جو اسرائیل کی, جن کی فارن پالیسی کو کنٹرول اسرائیلی زائنسٹ لابی کرتی ہے. ایون اسرائیل کے اندر مقدمات ہیں اس کے اوپر کرپشن کے, اور گزشتہ 16 برسوں سے وہ اپنے اقتدار پہ قابض ہے نیتن یاہو. تو نیتن یاہو کا وجود اسرائیل کے لیے بھی ایک خطرے کی علامت بن گیا ہے. جو اسرائیل کے اندر حالات ہیں, جو ایک بستی بسائی تھی یہودیوں کی, اور اس میں وہ تمام مذاہب کے لوگ بھی ہیں, اس میں مسلمان بھی رہتے ہیں, اس میں عیسائی بھی رہتے ہیں. اسرائیل کے اندر عیسائیوں کا جو حال کرتے ہیں یہ زائنسٹ, تو یہ ان کے بارے میں امریکہ میں ٹیکل کارسن نے جو اصطلاح دی ہے, یہ کرسچن زائنسٹ ہیں جنہوں نے کرسچینٹی کا فریم ورک ہی چینج کر دیا ہے. یعنی وہ اس بات پہ ایمان رکھتے ہیں کہ ہم جب تک ان کی خوشامد نہیں کریں گے, ان کے آگے سرخم تسلیم نہیں کریں گے, ان کی لڑائی نہیں لڑیں گے تو ہم عیسائی نہیں ہیں. تو وہ حضرت عیسیٰ کو تو بہت پیچھے چھوڑ چکے. وہ بنیادی طور پہ ایک فرنٹ لائن فورس کے طور پہ امریکہ کے مختلف اداروں. سر ساتھ ہی رہے گا, میں جی آر بلوچ صاحب کی طرف جاؤں گا. جی آر بلوچ صاحب ہیں ہمارے ساتھ؟ جی آر بلوچ صاحب, جی بلوچ صاحب. جی میں آپ کے ساتھ ہوں. جناب جی آر بلوچ صاحب, ایز یور ٹیک کہ جو ہے تمام جواب اردو میں یا سندھی میں جی آغا صاحب بھی سمجھی سکن. یہ بڑا اہم ہے, سوال پیدا ہوتا ہے جی آر بلوچ صاحب کہ جیسے کہ بڑی خبر کل آئی کہ کینیڈا نے بھی کہیں نہ کہیں ہری جھنڈی دکھا دی ہے امریکہ کو. پھر فرانس اور دیگر ممالک اب چائنا کی طرف جا رہے ہیں, جو کہ کہا جائے کہ اب جو کہ آغا صاحب بھی کہہ رہے ہیں کہ خطے میں توازن جو ہے وہ بالکل چینج ہونے جا رہا ہے اور ہونا ہے, اور عروج کو جو ہے زوال بھی ہوتا ہے, جو کہ اب کہیں نہ کہیں لگ ایسے رہا ہے کہ پریزیڈنٹ ٹرمپ کا ایران پہ حملہ اور ایران کی اس جنگ میں کہیں نہ کہیں امریکہ کی وہ سپر پاور اور سپر طاقت کو بھی بڑا دھچکا لگا ہے. دیکھیے, بہتر یہ ہوگا کہ ہم بدلتی ہوئی گلوبل سیناریو کو, جو کچھ ہمارے پڑوس میں ہو رہا ہے, اس کے ساتھ ریلیٹ کریں اور ٹرائی ٹو انٹرپریٹ. اس لیے ضروری ہے, یہ نہیں کہ ہم بڑے اینالسٹ ہیں اس لیے ہمیں بتانا چاہیے کہ یہ ہوگا یہ نہیں ہوگا. نو, ناٹ دا لیسٹ. لیکن وی آر ون آف دا موسٹ افیکٹڈ پیپل. ایران ہمارا پڑوسی ہے, 900 کلومیٹر آپ کا سرحد ہے. آپ کے بلوچ اس طرف بھی رہتے ہیں, اس طرف بھی رہتے ہیں. ادھر ہمارا دوست عمان ہے, ادھر ہمارے اور دوست ہیں سعودی عرب اور باقی جیسی کی کنٹریز ہیں. دس
اگر یہ اپنی مشن کو پورا کرتا ہے، جو ایکسٹریمسٹ جو ہیں لوگ، نام لیے بغیر میں کہوں گا، تو یہ تو اس کا مطلب ہے پورے علاقے کو، ویسٹ ایشیا کو یہ آگ لگانا چاہتے ہیں. لیٹس بی ویری کلیئر، لیٹس سینڈ دس سگنل ٹو دا ورلڈ کہ ہیئر از اے فورس which wants to burn this West Asia and perhaps part of South Asia or maybe South Asia entirely. کیونکہ دیکھیے اگر تیل ختم ہوتا ہے ابھی سے 40 دن میں ہندوستان میں ایک ماتم مچا ہوا ہے. اللہ کا شکر ہے کہ ہم نے اپنی بوائز رکھی ہے، مہنگا ہوا پھر نیچے کیا، whatever the case. لیکن وہاں کہرام مچا ہوا ہے. وہاں جتنے لوگ تھے فیکٹریوں میں وہ اپنے اپنے گاؤں میں چلے گئے کہ گیس نہیں ہے، باقی تو فیکٹریاں بند ہو گئی، گیس نہیں، پکانے کے لیے شہر میں ظاہر لکڑیاں نہیں ملتی. یہ ایک چھوٹا سا مثال ہے کہ کس طرح دنیا کو آگ لگتی ہے، لٹرلی نہیں لگتی. تو I think what we are discussing is a huge crisis facing this part of the world but connected to the entire world. 40 دن میں اس جنگ کو ایکچولی آلریڈی ٹرمپ نے جو ہے وہ گلوبل بنا دیا بائی امپلیکیشن، کیونکہ اس کے اور نتنیاہو نے. اب یہ کب تک ایسی بڑی گریٹ پاور جو امریکہ ہے اس کو قربان کرتے رہیں گے نتنیاہو کی اس جنونیت میں کہ جو صرف اس کو آتا اگر ہے تو مسلمانوں کا خون بہانا آتا ہے، اس کو اگر کچھ آتا ہے تو اپنی جان کرپشن سے بچانے، اس کے لیے وہ پورا مڈل ایسٹ چلانے کو تیار ہے. مائی گاڈ، ایک ٹیسٹ کر لیں کہ جی اس کو ایک دن کے لیے نیچے اتار دیں، یہ جنگیں سب کی سب رک جائیں گی. کیونکہ وہ فون کرتا ہے یہاں اسلام آباد میں بھی کہ ایرانی نے کہا کہ ہم we were inches away from the agreement. کیا ہوا؟ فون آیا جہاں سے آتا ہے ٹرمپ نے کہا نہیں بھی ابھی نہیں کرنا، ہم نے صاحب ہمارا جو ہے وہ ناراض ہو رہا ہے. تو ان جب ایک گلوبل پاور کا ایک صاحب ہے چھوٹا سا، میپ پہ دیکھیں تو کچھ نظر نہیں آتا. جی مسئلہ بائسس کا ہے، مسئلہ اپنی حیثیت کو کسی ایک چھوٹے آدمی، چھوٹے ملک اور انتہائی کبیز جانسٹ جو آئیڈیالوجی ہے اس کے انڈر. جی آر بلوچ صاحب، یہ بات جی آر بلوچ صاحب قطع کلام معاف کیجئے گا کہ یہ بات جو آپ کہہ رہے ہیں جو کہ شاید پریزیڈنٹ ٹرمپ کو اور جو ہے وائٹ ہاؤس کو سمجھ میں تو نہیں آ رہی، مگر یہی بات امریکن کو سمجھ میں آ رہی ہے، وہاں کے لوگوں کو سمجھ میں آ رہی ہے، یورپی ممالک کو سمجھ میں آ رہی ہے. یورپی ممالک نے اتنا تک کہہ دیا کہ ہم جو ہے اسرائیل کے ساتھ اب لینا دینا ختم کرنے جا رہے ہیں، کاروبار ختم کرنے جا رہے ہیں، ٹریڈ ختم کرنے جا رہے ہیں. اور اسرائیل نے کئی ممالک کے لوگوں کو کہا، صحافیوں کو کہا آپ نکل جائیں یہاں سے، اسرائیل چھوڑ دیں. تو جب یورپی ممالک کو یہ سمجھ میں بات آ چکی ہے اور ایک طرف امریکہ کے لوگوں کو بات سمجھ میں آ چکی ہے کہ پریزیڈنٹ ٹرمپ کو کیا وجہ ہے کہ یہ چیزیں سمجھ میں نہیں آ رہی. دیکھیے میں اس بات پہ کامنٹ نہیں کروں گا، میں ایک اور کامنٹ کرنا چاہ رہا ہوں جو کہ آئی تھنک اگر ایک آدمی بھی آدھا بھی سن سکتا ہے اور آگے سینہ بہ سینہ آگے چلاتا ہے. جی اب وقت آ گیا ہے کہ OIC should pass a resolution. Any mass destruction of any Muslim country for no rhyme or reason, what to talk of nuclear threat, will be considered as a threat to the whole ummah. ابھی وقت آ گیا ہے. I think it's getting too late. اور یہ جب civilization کو تباہ کرنے کی بات کر رہے ہوتے ہیں وہ صرف ایران کی بات نہیں کر رہے ہوتے، وہ 1.4 بلین مسلمانوں کی بات کر رہے ہیں، وہ ہمارے مکہ مکرمہ اور مدینہ منورہ کی بات کر رہے ہیں. سننا چاہیے، سمجھنا چاہیے مسلمانوں کو. Why are we sleeping? For God's sake, it is not normal. It is abnormal. یہ خطرہ خطرناک ہے. دجال آ چکا ہے آپ کے پاس، اس کا مداوا کریں. That I'll stop here. I'm getting too emotional. جناب اعجاز مہر صاحب، میں آپ کی جانب آؤں گا. مہر صاحب، بات یقینی طور پر بڑی اہم ہے کیونکہ طویل تجربہ ہے جی آر بلوچ صاحب کا سفارتی لیول پر. مگر سر سفارتی لیول پر جو پوری دنیا، I have to leave you because I had a commitment. بالکل سر، تھینک یو سر، تھینک یو، مائی پلیجر. سر اعجاز مہر صاحب، جو کہ بات کی ہے جی آر بلوچ صاحب نے، ایک طویل تجربہ ہے، مگر اس کے ساتھ ساتھ سر جو سفارتی لیول پر پوری دنیا کی کوششیں ہیں کہ امریکہ کو منایا جائے، سمجھایا جائے. برطانیہ کی آج ایک اسٹیٹمنٹ دیکھیں اٹھا کے پرائم منسٹر کی، وہ آپ کے سامنے. فرانس کی اسٹیٹمنٹ دیکھیں، اسی طرح کینیڈا کی، پوری یورپی یونین کی. تو اس کے باوجود جو ہے جی آر بلوچ صاحب کی اس بات سے اتفاق کرتے ہیں کہ نتن یاہو کا فون آیا، مذاکرات ہو رہے تھے،
21 घंटे थे, जो भी टाइम था, माना कि एक तवील मुज़ाकरात अभी भी होने हैं, मगर कहीं ना कहीं नताइज की तरफ जाते जो कि बेनताइज निकले, उसमें हमने नहीं कहा, वाइस प्रेसिडेंट ने कहा कि हम किसी नताइज पे नहीं पहुंच सके। जी बिल्कुल, इसमें ये रिपोर्ट हुआ है, नेतन्याहू वाली जो फोन कॉल आई थी कि भाई एग्रीमेंट फिलहाल नहीं करना है, तो उसमें मेरे ख्याल में वो जो विटकोफ साहब हैं या जेरेड कुशनर साहब हैं, वो भी मुस्तकिल राब्ते में हैं उनके साथ। तो पहले जो एग्रीमेंट नहीं हुआ ईरान के साथ न्यूक्लियर के हवाले से, उसका रीजन भी यही था कि उसमें पीछे भी नेतन्याहू थे। तो अभी भी उन्होंने इस तरह जो है वो अपनी अना को तस्कीन देने के लिए इसको लास्ट मिनट पे जो सबूताज किया है। तो मेरे ख्याल में ये तो अमेरिका भी समझता है, पूरी दुनिया में आलम आश्कार बात है, लेकिन इसमें जो मुझे लग रहा है शायद सदर ट्रंप के कुछ पर्सनल इंटरेस्ट भी हो सकते हैं, और एक खौफ भी है, एक खौफ भी है कि आपको कैनेडी की मिसाल, जॉन एफ कैनेडी जो है उनका जो हुआ मामला, तो उसमें जो अभी फाइल्स खुली हैं तो उसमें भी उसकी डोरियां जो है उधर जा रही हैं। तो मे भी इसकी लालच और खौफ जो है, दो एलिमेंट इसके हो सकते हैं जिसकी वजह से थोड़ा ट्रंप साहब जो है वो एहतियात कर रहे हैं। तो मेरे ख्याल में ज्यादा वक्त ये चलेगा नहीं, और जितना इसको तवील करेंगे तो उससे खुद आपकी मट्टी पलीत होगी और आपको कोई ना कोई डिसीजन लेना होगा, और इस तरह चीजें जो है वो पर्दा डालने से या कारपेट, अंडर द कारपेट रखने से जो है ना मामला और खराब होंगे। तो आहिस्ता आहिस्ता जिस तरह देखें ये पूरी दुनिया को अफेक्ट कर रहा है ये सारा मामला, हार्मूज बंद है तो पूरी एनर्जी का क्राइसिस जो है वो दिन ब दिन बढ़ता जाएगा। तो मेरे ख्याल में इसमें प्रेसिडेंट ट्रंप साहब को जल्द फैसला करना होगा, और जिस तरीके से पूरी दुनिया से उनको पैगामात आ रहे हैं, तो हो सकता है कि शायद आज ये जो उन्होंने डेडलाइन दी है कि चंद घंटे के बाद वो हम पोर्ट्स पे हमला करेंगे, वो कभी भी नहीं करेगा। उसको पता है कि उसकी कास्ट जो है फिर उनको भी पे करनी पड़ेगी, क्योंकि अमेरिका के भी बहुत बड़े इंटरेस्ट और स्टेक्स हैं इस रीजन में। तो ईरान ने पहले ही वार्न किया हुआ है कि हम फिर अमेरिका के तमाम स्टेक्स को जो है उड़ा के रख देंगे। तो इतना आसान नहीं है। मगर साहब अगर बात की जाए, फिर प्रेसिडेंट ट्रंप कह रहे हैं कि चाइना को तेल चाहिए तो वेनेजुएला से ले लें, अमेरिका आ जाएं, तेल देने के लिए तैयार हैं। तो ये भी एक बचकाना बात नहीं है कि आपको तेल चाहिए, ठीक है, एक कारोबार है, सब चीज़ें हैं, मगर यहाँ से ना लें, हमारे तरफ आ जाएं। तो फिर ये कहा जाए कि कहीं ना कहीं ये जंग जो है अब उस तेल पे है जो कि आम आदमी जो सिंध का है या पाकिस्तान का है या दुनिया के, वो समझ सके कि हाँ जी ये जंग मफादात की है, ये जंग कोई उसूलों की नहीं है। बिल्कुल, ये तो वाज़ेह है भाई। चाइना इस वक्त भी दुनिया का वाहिद मुल्क है जो रिन्यूएबल एनर्जी पे सबसे ज्यादा रेशो अगर आप निकालेंगे तो उसका उस पे शिफ्ट कर चुका है अपने आप को, लेकिन उसके बावजूद भी उसको अपनी एनर्जी की डिमांड जो है उसके लिए तेल लाजमी चाहिए। तो ये तो रशिया से भी ले रहा है, ईरान से भी ले रहा है। जाहिर है कि कोई भी जो ग्राहक होता है वो तो खुद फैसला करेगा ना कि मैंने किससे क्या चीज कौन से दुकान से लेनी है, कौन से मुल्क से लेनी है। तो ये आप मजबूर तो नहीं कर सकते किसी को। तो जब एक इतने इख्तलाफात भी हैं तो कल अगर क्या गारंटी है कि कमिटमेंट करके आप जो है वो पूरी ना करें और फिर जो है सप्लाई बंद कर दें, ब्लैकमेल करते रहें। तो असल मामला जो है ना वो जाहिर है कि वो चाइना को ही ये प्रेशर करने के चक्कर में है, क्योंकि जिस तरह एआई से रिलेटेड, पूरी मिलिट्री इंडस्ट्री से रिलेटेड जो आपके रेयर अर्थ के मिनरल्स हैं वो 98% चाइना कंट्रोल कर रहा है। तो सिर्फ ये चाइना से इस तरह की चीजें करके प्रेशर करके उसको लाना चाहता है, लेकिन ये इतना आसान नहीं होगा। तो मेरे ख्याल में वो जिस तरीके से बातें भी अब तो खुल के आ रही हैं कि कोई कह रहा है कि जी ट्रंप जो है वो कुछ 27 किस्म की मुख्तलिफ बीमारियों में हैं, जिसमें से बहुत सारी जो है न्यूरो रिलेटेड जो है वो डिजीजेज भी आइडेंटिफाई हुई हैं। तो ख्याल में जाहिर है कि उनके ऊपर जितना प्रेशर है ये इतना अभी इसको लिंगरान नहीं कर पाएगा और इसका कोई ना कोई हल उन्हें निकालना पड़ेगा। सर साथ ही रहेगा, मैं माजिद मर साहब की तरफ जाऊंगा। मर साहब, अगर बात की जाए कि जो कि अभी अच्छा ठीक है, कोशिश करेंगे हमसे राब्ता हो सके। आगा साहब मैं आपकी तरफ आऊँगा, जो कि अब जो धमकी दी हुई है इन्होंने, अमेरिका ने, कि हम जो है बंदरगाह पे भी हमला करेंगे, फिर
जवाबी जो है ईरान ने भी कह दिया है कि तमाम बंदरगाह जितने भी हैं वो महफूज नहीं रहेंगे, फिर हमारी तरफ से भी भरपूर जवाब आएगा। तो समझा जाए कि ईरान में अभी भी वो ताकत मौजूद है, और वो जैसे कह रहे थे कि हम कई माह तक लड़ सकते हैं, हमारे पास ताकत है। तो फिर इन जितने भी ममालिक हैं जिनका जिक्र किया है ईरानियों ने, वो टारगेट बना सकते हैं उनको? जी देखिए, मैं फिर आपसे अर्ज कर रहा हूँ, ये हमारे मुख्तलिफ मफरूज़े हैं और हालात व वाक़यात के तनाजुर में हम सदर ट्रंप के बयानात को इंटरप्रेट करने की कोशिश कर रहे हैं, लेकिन ग्राउंड रियलिटीज़ जो हैं उन्हें आप बदल नहीं सकते हैं। जो ग्राउंड रियलिटी वो ये है कि दुनिया एक आलमी जंग को लिव कर रही है। इसको बंद होना है या इसको डिक्लेयर करना है, ये हमला जो है दुनिया में आलमी जंग का वो बिगल बजा देगी। अगर इस तरह का कोई हमला किया अमेरिका ने या इजराइल ने, कोई ऐसा एडवेंचर करने की कोशिश की, क्योंकि इजराइली तो इस वक्त सिम्पसन ऑप्शन की तरफ जा रहे हैं कि पूरी दुनिया मिटा दो और सबको तबाह कर दो, सारी दुनिया स्टोन एज में चली जाए। तो ये तो ख्यालात है ना, लेकिन यहाँ पे बात हो रही है कि वेयर इज द सोल्यूशन? द सोल्यूशन लाइज विद इन दिस रीजन। उस रीजन में जो इस रीजन की ताकतें हैं, उसमें सबसे बड़ी ताकत जो है जिसने अब तक मेजबानी का किरदार अदा किया, उसे एक बड़ी विजडम से अपना किरदार अदा करना होगा। मेरा इशारा पाकिस्तान की तरफ है जी। इसमें अगर पाकिस्तान डिसाइसिवली अपने मैसेजेस नहीं भेजता तो ये दुनिया आलमी जंग में चली जाएगी, हम सब इसमें नुकसान में जाएंगे। और ये इसका हम सबसे मतलब ये नहीं है कि ईरान का नुकसान होगा, सिर्फ इस खित्ते में एक मुल्क तबाह होगा, नहीं, ये पूरा खित्ता तबाह हो जाएगा और इसके आलमी असरात होंगे, दुनिया की मईशत तबाह हो जाएगी। रहा मामला चाइना का, रशिया का, तो ये वो खित्ते हैं। चाइना देखिए, एक गोली चलाए बगैर वो इस जंग को वो जीतता हुआ नजर आ रहा है। एक गोली चलाए बगैर चाइना इसमें एक्सेल करता हुआ नजर आ रहा है। तो बात फिर वहीं आ जाती है कि सोल्यूशन, वेयर इज द सोल्यूशन? सोल्यूशन ये है कि अगर इस तरह की धमकी आती है तो इस पे पाकिस्तान को एक न्यूक्लियर स्टेट की हैसियत से एक मैसेज भेजना चाहिए। पब्लिक में ना भेजें तो कम से कम सफारती सतह पे ये आप कम्युनिकेट करें कि भाई इस तरह का एडवेंचर जो है हमारे लिए एक्सेप्टेबल नहीं है। फिर हमें भी इस जंग में शामिल होना होगा, जैसा कि अपना यानी उन्होंने कहा है कि हम इस जंग में शामिल हो जाएंगे। टर्की ने एक मैसेज दिया है जी, उर्दुगान ने, इस तरह से पाकिस्तान को भी ये मैसेज देना उन पे फर्ज बन चुका है। उन्होंने पब्लिक मैसेज दिया है। मेरा मशवरा ये है कि पाकिस्तान के जो डिसीजन मेकर्स हैं वो अमेरिका को ये बात समझा सकते हैं कि सदर का जुमला बड़ा यानी मीनिंगफुल है कि जब सदर ट्रंप से फील्ड मार्शल मुलाकात कर रहे थे और वो बंद कमरे की मुलाकात थी जिसकी कोई तफसीलात सामने नहीं आई, जिसकी कोई तस्वीर सामने नहीं आई, लेकिन उन्होंने उस मुलाकात के बाहर जो वाहिद स्टेटमेंट मिली थी वो ये थी कि फील्ड मार्शल हमसे ज्यादा इस खित्ते को जानते हैं जी। तो ये वो वक्त आ गया है, फील्ड मार्शल पे एक बहुत बड़ी जिम्मेदारी आयद हो रही है कि वो इस खित्ते के और दुनिया के, यानी इस वक्त इस खित्ते का मसला नहीं है, ये को एग्जिस्टेंस का मामला है। इसमें फील्ड मार्शल को और वो हमारे जो हैं डिसीजन मेकर्स, उन्हें अमेरिका को ये मैसेज भेजना है कि ये धमकियां जो हैं ये इश्तियाल अंगेजी नहीं है, बल्कि ये अलार्म है। ये अलार्म है कि हम भी उस दिफा के लिए तैयार हों। अगर आप क्या समझते हैं कि ईरान पे इस तरह का हमला होगा तो क्या पाकिस्तान उससे मुतासिर नहीं होगा? बिल्कुल। क्या उससे ये खित्ता मुतासिर नहीं होगा? और हम कहाँ खड़े हैं? हम 25, 26, 27 करोड़ की पॉपुलेशन है, हमारा एक लैंडस्केप है, तो क्या इतने लोग जो हैं क्या उससे मुतासिर नहीं हो? हमारी ऑलरेडी मईशत खतरे में है। मगर आगा साहब, जो नाजरीन इस वक्त देख रहे हैं, जो समझना चाह रहे हैं कि हर किसी को तो यकीनन नहीं आज AI समेत मुख्तलिफ टूल हैं, मुख्तलिफ जगहों से तमाम इंफॉर्मेशन मिलती हैं, मगर एक मुस्बत और जामा और जो तजुर्बे वाली इंफॉर्मेशन जो आपके पास है, आपका तजुर्बा है, क्योंकि प्रेसिडेंट ट्रंप के लिए आपने जो पेशन गोई की थी वो भी सामने है, और कुछ दिन पहले आपने ये भी कहा था कि वो जाते हुए नज़र आ रहे हैं। मगर इसके साथ साथ जो अमेरिका की जो मैशियत है वो भी बड़ी अहम है, इकनॉमी जो है वो बड़ी अहम है। अगर देखा जाए कि आम अमेरिकन यही समझता है कि जंगें ठीक है अपनी जगह पे हैं, अमेरिका एक सुपर पावर है, मगर
ان کی پاکٹ پہ, ان کے جیب پہ جو ڈائریکٹ جب میزائل آ کے گرے, جب گیس جو ہے $4 سے تجاوز کر جائے, جب آپ کا دودھ, پتی, چائے, چیزیں, کھانے پینے کے اخراجات, گھر کے رینٹ, کیونکہ وہاں پہ ڈیلی ویجز پہ کام کرنے والے موسٹلی اور میجورٹی امریکن جو ہیں ویکینڈ پہ کماتے ہیں اور ویکینڈ پہ خرچ کرتے ہیں, ان پہ جو براہ راست اثر پڑے گا, کیا وہ پریشر ڈیولپ نہیں ہوگا اس جنگ کے حوالے سے پریزیڈنٹ ٹرمپ وائٹ ہاؤس پہ؟ مغیری صاحب, میں آپ سے عرض کر رہا ہوں, امریکہ میں پینڈیمک کے بعد, یعنی سنس 2020 انٹل پریزیڈنٹ ٹرمپ کیم ان ٹو دی پاور, امریکہ کی معیشت آلریڈی بڑی مشکل میں تھی. اور جب صدر ٹرمپ کی یعنی پہلی مدت کا اختتام ہو رہا تھا, اس وقت نیو یارک میں تیل تھا $1.98 پر گیلن. جی آج نیو یارک میں سر یہ گیلن کا سمجھائیے گا کہ اس میں لیٹر کتنے ہوتے ہیں؟ جی, امریکہ کے جو گیلن ہے وہ ذرا مختلف ہے, اس میں 3.75 لیٹرز ہوتے ہیں. ٹھیک ہے, ہاں. تو میں آپ سے عرض کر رہا ہوں کہ وہاں گیلنز چلتے ہیں, اور وہ گیلن کی پرائس اس وقت نیو یارک میں $4.78-79 سے تجاوز کر چکی ہے. کیلیفورنیا میں یہ $5.50 سے اوپر چلا گیا ہے تیل. تو اگر امریکہ کے پاس اپنا تیل بھی ہے, ونیزویلا کا تیل بھی ان کے قبضے میں ہے, تو پھر امریکہ کی معیشت سکرمبل کیوں کر رہی ہے میرے بھائی؟ یہ باتیں یعنی بظاہر ہمیں جو دیے جاتی ہیں چیزیں, وہ دکھائی کچھ اور جاتی ہیں, بتائی کچھ اور جاتی ہیں, لیکن گراؤنڈ ریالٹیز مختلف ہوتی ہیں. دیکھیے, ایک لیڈر کا جو ایک رول ہوتا ہے وہ یہ ہوتا ہے کہ وہ ایک سٹیٹمنٹ دیتا ہے اور اس سٹیٹمنٹ پہ سٹک کرتا ہے. پوری دنیا یہ کہہ رہی تھی کہ صدر ٹرمپ جو ہے وہ بیلٹ پیپر پہ نہیں آ پائیں گے. تو 31 جولائی کو میں نے ان کی ایک سٹیٹمنٹ پہ, جو کہ انہوں نے عوام کی زبان کو بولا تھا, اور ان کے پیچھے کیا صرف ریپبلکن تھے, میرے جیسے ڈیموکریٹ بھی تھے کہ جنہوں نے ان کو انڈورس کیا, ان کے لیے کام کیا. نیو یارک میں ہماری وجہ سے انہیں یعنی 2020 میں جو ووٹ ملے تھے اور 2016 میں جو ووٹ ملے تھے, اس سے زیادہ ووٹ ملے ہیں. جی, 1 ملین سے زیادہ ووٹ ملے انہیں, خاص طور پہ اس سٹی سے جہاں ان کا کوئی رول نہیں تھا, جہاں انہیں سخت ناپسند کیا جاتا ہے. نیو یارک سٹی کی بات کر رہا ہوں. تو وہ جیت گئے. اب یہ ہے کہ جو میں دیکھ رہا ہوں کہ اگر آپ کا گھر کمزور ہو جائے گا, اگر آپ کے عوام آپ سے متنفر ہو جائیں گے, تو پھر آپ مڈ ٹرم الیکشن بھی ہاریں گے, پھر آپ کو ایپسٹین فائل کا سامنا بھی کرنا پڑے گا, پھر آپ کو امپیچمنٹ کا سامنا بھی کرنا پڑے گا. تو یہ وہ بڑے گراؤنڈ ریالٹیز کے فنڈامنٹل ہیں. یہ کوئی راکٹ سائنس نہیں ہے, یہ کوئی وہ کیا کہتے ہیں, کوئی غیب کا علم نہیں ہے کہ جس کو میں کہہ رہا ہوں کہ میں نے پہلے کہا تھا اور آج وہ میری پیشن گوئی پوری ہوگی. میں گراؤنڈ پہ لیو کرتا ہوں, زمینی آوازیں سنتا ہوں, اس کو دیکھتا ہوں, اس سے متاثر ہو رہا ہوں. تو جب میں متاثر ہوں گا تو میرا کام ہے کہ میں ایک سچی بات کو آپ کے سامنے رکھوں, دنیا کے سامنے رکھوں اور اس کا اظہار کروں. صدر ٹرمپ کے لیے بھی میرا مشورہ یہ ہے کہ انہیں, جیسے بل کلنٹن نے عوام سے معافی مانگی تھی اور امپیچمنٹ سے بچ گئے تھے, تو صدر ٹرمپ کو بھی امریکہ کے عوام سے معافی مانگ کے امپیچمنٹ سے بچنا ہے تو بچ سکتے ہیں. لیکن اگر وہ دھمکیاں دیتے رہے اور نیتن یاہو کی گود میں یا اس کو اپنی گود میں بٹھا کے کھیلتے رہے, تو نہ صرف دنیا کا امن تباہ ہوگا بلکہ امریکہ سب سے پہلے تباہ ہوگا. اور ہم امریکہ کو تباہی کی طرف جاتے ہوئے دیکھنا نہیں چاہتے. بحیثیت ایک امریکی کے میرا یہ پورا ایمان ہے کہ میرا پلیج امریکہ کے آئین کے ساتھ ہے, اور اگر آئین کی سپرمیسی برقرار رہتی ہے تو امریکہ جو ہے ایک طاقت کے طور پہ, ایک بیلنس آف پاور کے طور پہ ایگزسٹ کرے گا. اور آخری بات, صدر ٹرمپ نے ایک بہت خطرناک کام یہ کیا کہ اس مدت میں جیسے ہی وہ آئے تو انہوں نے یونائٹڈ نیشنز کو ڈسمینٹل کر دیا, کیونکہ امریکہ سب سے زیادہ فنڈنگ فراہم کرتا تھا یونائٹڈ نیشنز کو. اب وقت آ گیا ہے کہ دنیا میں یونائٹڈ نیشن کا یا تو وہ برقرار رہے, اور اس میں سے یہ جو ہمارا سٹگما ہے اس یونائٹڈ نیشن کے اندر 5 ویٹو پاورز, وہ ویٹو پاورز کو ایبالش کر دیا جائے, اور دنیا میں یونائٹڈ نیشنز کے ذریعے ایک جمہوریت کا فروغ دیا جائے جس میں میجورٹی آف اوپینین کے ساتھ فیصلے ہوں, تو ہم دنیا کو ایک مثبت اور فلرشنگ دنیا کے طور پہ. بالکل سر میں اعجاز بہر صاحب کی طرف جاؤں. اعجاز بہر صاحب, اگر وزیر اعظم جو ہے سعودی عرب جا رہے ہیں, اس کے بعد ترکی جا رہے ہیں, سمجھا جائے کہ سعودی عرب MBS کو بھی وہ قائل کرنے کی کوشش کریں گے کہ وہ بھی اس میں اپنا کردار ادا کرے, کیونکہ سعودی عرب بڑا اچھا دوست ہے ہمارا. پھر اسی طرح رجب طیب اردوغان صاحب نے بھی جو ہے کل جو اظہار کیا ہے, پرسوں جو ان کی خبریں آئیں, وہ بھی ایک کہا جائے کہ کہیں نہ کہیں اسرائیل کے لیے, اور اسرائیل نے پھر جواب جو دیا وہ بھی اپنی جگہ پہ بڑا اہم ہے. مگر جو پاکستانی وزیر اعظم کی کوششیں ہیں, پرائم منسٹر شہباز شریف کی, سمجھتے ہیں کہ یہ دونوں ممالک سے ملاقات کے بعد کچھ نہ کچھ بریک تھرو ہوگا؟
डेफिनेटली होगा। इसमें जो AR बलोच साहब जो कह रहे थे ना कि OIC को अपना एक पैगाम देना चाहिए, जी। तो हो सकता है कि उस प्लेटफॉर्म को एक्टिवेट करके और फौरी तौर पे वहां से भी कोई इस तरह का पैगाम आए, उसकी भी पॉसिबिलिटी को आप रूल आउट नहीं कर सकते। तो ये चीजें तो अपनी जगह पे मौजूद हैं। जाहिर है कि हमारी 900 किलोमीटर की बॉर्डर है ईरान के साथ, तो पाकिस्तान जो है वो ऐसे नहीं रह सकता उससे अफेक्ट हुए बगैर। तो ये पूरी दुनिया को अफेक्ट करेगा। और आगा साहब वाली बात की मैं आगे बढ़ाऊं, तो उन्होंने कहा कि जहां अमरीकी जो है मुतासर हो रहे हैं, और उन्होंने जो है वहां पर जो इकदामात किए हैं अक़वाम मुत्तहिदा को डिसमेंटल करने के हवाले से, तो इम्पोर्टेंट बात एक और भी है कि उसने यूनिवर्सिटीज की फंडिंग भी खत्म की है। जी। अब अमेरिका से कोई 150 से ज्यादा मुख्तलिफ शोबों के साइंटिस्ट जो है वो चाइना चले गए हैं। तो इस तरह के इकदामात का उनको पूरी कौम को भुगतना पड़ता है, पूरे कंट्री को, स्टेट को भुगतना पड़ता है। तो जाहिर है कि ये फैसले की घड़ी, जिस तरह आपका प्रोग्राम है, जनाब। तो मैं चाहूंगा कि ये फैसले की घड़ी करीब है, इसको जाया मत करें, बहुत नुकसानात होंगे। और प्रेसिडेंट ट्रंप को जो है अपनी अना या ईगो को एक तरफ रख के और एक वर्ल्ड लीडर, स्टेट्समैन के तौर पे अपना रोल प्ले करना चाहिए। बहुत शुक्रिया सीनियर सहाफ़ी तजिया निगार एजाज़ महर साहब, अवांजी वॾी महिरबानी। बिल्कुलु अवां सही चयो त फ़ैसिले जी घड़ी आहे, फ़ैसिलो करिणो पवंदो। आगा मसूद साहब अमरीका मां असां सां न्यूयॉर्क मां जुड़िया, जेको आहे सो सियासतदान सां गॾोगॾु हिकिड़ी गहरी नज़र आहे उनजी, ख़ासि तौर ते अमरीका समेत पूरी दुनिया में जेके डेवलपमेंट थियनि पियूं। ब्रिगेडियर रिटायर माजिद महर साहब दिफ़ाई तजिया निगार, उन्हनि जी बि वॾी महिरबानी, उन्हनि बि पंहिंजो नुक़्ता नज़र पेश कयो। पर इन सां गॾोगॾु GR बलोच साहब जेके अॻूणा सफ़ीर ऐं तजिया निगार हुआ, उन्हनि जी बि वॾी महिरबानी। उन्हनि बि इहा ॻाल्हि कई त हिन वक़्तु यकीनी तौर ते अगरि उन्हनि खे इन अल्फाज़नि में चइजे त फ़ैसिले जी घड़ी अची चुकी आहे ऐं फ़ैसिलो करिणो पवंदो, ऐं ख़ासि तौर ते OIC खे पंहिंजो किरदारु अदा करिणो पवंदो। पर वज़ीर आज़म पाकिस्तान शहबाज़ शरीफ़ MBS सां मुलाक़ात कंदो, मोहम्मद बिन सलमान सां, उन खां पोइ तुर्क सदर रजब तैयब उर्दगान सां कंदो, ऐं इहा यकीनी तौर ते इन मुज़ाकरात जेके ॻरियूं ॿोलियूं थियूं हुयूं उन खां पोइ तवक़ो कई पई वञे त हाणे अॻिलो फ़ैसिलो जेको आहे सो जेका कोशिशि हूंदी पाकिस्तान जी, पाकिस्तान जे चीफ ऑफ डिफेंस फोर्स फील्ड मार्शल सईद आसिम मुनीर जी, वज़ीर आज़म पाकिस्तान जी, डिप्टी प्राइम मिनिस्टर ऐं वज़ीर ख़ारजा इसहाक़ डार साहब जी, त इन्हनि दोस्तनि खे इंगेज कजे। जहिड़ी रीति जेको आहे सो MBS जी ॻाल्हि कईसीं ऐं रजब तैयब उर्दगान जी ॻाल्हि कईसीं, त अॼु किथे न किथे इहे ॻाल्हियूं थींदियूं ऐं शायदि इहे ॻाल्हियूं कामयाबी जी तरफ़ वञनि। पर ईरान जेका वाज़े तौर ते पंहिंजो पैगाम ॾिनो आहे त अमरीका अगरि बंदरगाह ते हमिलो करे पियो त पोइ जेके बि मुल्क जेके असांजा पाड़ेसरी मुल्क आहिनि, जिथे जिथे तेल निकिरे थो, उहे बंदरगाहूं बि महफ़ूज़ न रहंदियूं। अलाह इन जंग खां सभिनी खे पंहिंजे हिफ़्ज़ो अमान में रखे, ऐं ख़ासि तौर ते गज़ा समेत कश्मीर समेत अगरि ईरान में जेके आम माण्हू, मासूम माण्हू जेके मारिया वञनि था इन्हनि जंगनि खां, सॼी दुनिया खे निजात मिले, ऐं दुनिया ऐं बिलख़ुसूस पाकिस्तान ऐं कश्मीर जेको आहे सो इन जंगनि मां ऐं इन्हनि ज़ुल्म ऐं जबर मां इन्हनि खे पंहिंजे अलाह पंहिंजे महफ़ूज़ रखे ऐं अॻिते कढी करे ऐं तरक़ी जे रस्तनि ते वधाए। इहा वॾी अहम दुआ। ऐं इन सां गॾोगॾु पाकिस्तान जे हर फ़र्द जेको आहे सो तमामु ज़बरदस्त हिन पूरी जंग में जेको किरदारु अदा कयो आहे। तमामु सियासी पार्टियुनि, पाकिस्तान जी मौजूदा अज़गरी क़यादत, पाकिस्तान जी ब्यूरोक्रेसी, पाकिस्तान जी सियासी धुरियूं, पाकिस्तान जी मीडिया, उहो क़ाबिल तारीफ़ यकीनी तौर ते असां न पर पूरी आलमी दुनिया जो मीडिया पिणु करे पियो। सुभाणे ताईं आफ्ताब मोगरे खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।